जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग म। त संगवारी हो, आप मन कैसे हो? सब बने बने हो नहीं? त आशा करत हूँ आप सब झन बने बने हो। और चलो संगवारी हो, करथन व्लॉग के शुरुआत। त आज हरे रक्षाबंधन के तिहार, त सब्बो जम्मो भाई बहिनी मन ला रक्षाबंधन के गाड़ा गाड़ा बधाई। और आज लास्ट सोमवार हरे, सावन के लास्ट सोमवार, त ओकरो भी आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। तो अभी हमन हो चुके हन सबके सब रेडी। और देखो मोर मेहंदी रक्षाबंधन वाला डाले हन। तो हमन सब झन हो चुके हैं रेडी, ये दे। और ओकर बाद हमन जाबो, अभी भाई ला बांधे बर जाबो। और टाइम भी हो चुके है, आज मुहूर्त रहिसे 1:30 के और 1:30 हो चुके हैं। अभी हमन जाथन भाई ला राखी बांधे बर। और हमर घर के जो भाई मन हे, ओमन ह अपन ससुराल चले गए हे, तो ओमन आही, ओकर बाद हमन वहाँ से आबो, फिर हमन ला बांधबो राखी। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ह वीडियो में और देखो आप मन वीडियो के मजा लो। संगवारी हो, हमन जात हन भाई के घर, बने दिखावे, बने दिखावे। भाई के घर देख सकते हो, मोर भाई आज एकर जन्मदिन हरे, त जम्मो संगवारी मन आज विश कर दहा। त आप मन ला कैसे लगत हे? बहुत अच्छा लगिस हे। आप मन आहा। आप कुछ बोलना चाहत हव? धन्यवाद आप लेकर लिए। तो चलो संगवारी, हमर राखी बांधथन, ओकर बाद मिलथन। भैया में राखी के बंधन जोड़ी। अब्बड़ जल्दी आ गे ना, लेकिन राखी तिहार कैसे लगथे? ऐसे लग नहीं कैसा लगे, बहुत जल्दी बहुत जल्दी नहा के कैसे लगे? मिठाई खा। मिठाई खा। एक ठीक है, खाओ, बड़ा सारा खांसी आ रही है। एकदम मस्त मिठाई है, घर में बनवा। बहुत खा। नहीं खाना। कैसे खाओ? चल, एक फोटो खींच दे। हाँ। हमन जाबो नानी के घर, भाई बांध के ले राखी, और अब जाथन नानी के घर। चलो चलथन, अब आप मन ला सीधा वहीं जाके मिलहूँ, काबर मैं रोड में वीडियो नहीं बना सकूँ। तो चलो चलथन। तो हमन आ चुके हैं अपन नानी गाँव। हमर ये दे ममा हमन के स्वागत करत हेवे। एती माई पिल्ला बैठे हवे। ये दे, यहाँ ते पानी परे थी, अतका देर क्या है सब? आज बैठे रही थी। कैसन यहाँ पसीना आ गे, कैसन पसीना आ गे। खुश रहो। अंदर में हवे, मैं बाकी झन बाद में दिखाता हूँ। मम्मी मन ह बांधत हवय राखी ममा ला, और हम अपन के भाई मन आए हे ना, भाई पिल्ला यहाँ बैठे हवे, झुलमिलाए हवे। अभी बांधी अपन भाई ला राखी, तो चलो आप मन ला सीधा वहीं दिखात हूँ। देख सकथो, बड़ी मम्मी ह अपन भाई ला राखी बांधे के तैयारी कर चुके हवे। ओदे राखी वाखी सब रखा गे हे ओदे। ओदे बांधत हे। मम्मा रेडी हे। ऐसे हाथ में धरा दे दीदी। बांधत अपन भाई ला राखी। एकर नेक्स्ट, मतलब मोर सेकंड बड़ी मम्मी, मतलब मोर मम्मी के सेकंड वाली बहिनी। देखो अभी अपन भाई ला राखी बांधी अभी। चलो देखो अपन वो तिल देखना वो ये लगा था। बड़ी मम्मी राखी बांधी। बड़ी मम्मी के दू ठन राखी बंधात हे अकेला के। अउ हमर भाई मन घलो आगे हे। यहाँ अब मम्मी के बारी हे, मम्मी तीसरा नंबर वाली हरे, त एकर नंबर आथे थर्ड म, अउ दू झन नइ आए हवे बहिनी, त ये दे मम्मी हा राखी बांधत हे ममा के। वो बांधत हे, लेन बांध तो इसने धरे धरे वाला खिंचाऊँ का। त देखो मम्मी ह राखी बांधत हे। कतना नंबर के हरे सोते? हाँ, पांचवा नंबर के हरे, एकर बाद वाली नइ आ हवे। मम्मी के बाद ममा हरे, ममा के बाद एक झन मौसी हमर इंदू मौसी, ओकर बाद मौसी हवे, ओकर बाद सबसे छोटे वाली मौसी हवे। त अभी मोर पांचवा नंबर वाली मौसी ह बांधत हे, देखो आप मन ह। तो संगवारी हो, एदे मौसी बांधत हे राखी अपन भाई ला। देख सकथो आप मन ह। के राखी ल बांधत हे संगवारी हो, ये दे ममा के हाथ में मौसी हा, जो मैं बताए हंव ना, चौथा नंबर वाली जो मोर मौसी हे, ओकर ला बांधत हवे। मिठाई खवा के चलो अपन देखो। अब हमन जाबो अपन भाई ला राखी बांधबो, बाहिर में बैठे सब भाई मन ह। चलो आप मन ला देखाथों बैक कैमरा से। सबो भाई, जीजा, सबके सब बाहिर में बैठे हवे, देख सकथो। चलो राखी बांधबो ना। त संगवारी हो, यहाँ आपस में बांधत रहे हों नाना ला राखी। काबर हमन सब्बो बहिनी ह नाना ला पहिली राखी बांधन संगवारी हो, ओकर बहिनी मन आए नहीं, तो हमी मन बांध देथन अपन नाना ला राखी। और मम्मी ह कैमरा ला ठीक से पकड़े रहिसे, एकदम आधा आधा दिखात रहिसे, कइसे बताइसे संगवारी हो, काबर मैं राखी बांधत रहे हवं। और मोर थाली, मतलब मैं बांधत रहे तो थाली कोई नहीं पकड़त रहिस करके चिल्लात रहे हों कि मोर थाली पकड़त नहीं हे तुमन ह, अइसे करके। त चलो संगवारी हो, आप मन ह देखो, मैं बांध राखी पूरा सब भाई मन ला बांधत हों तेला। बने रहा संगवारी हो अपन वीडियो में कंटिन्यू। धोबनी वाले आहे फिर देखो। हाँ, तब ब्लॉग में कहाँ राखी, राखी। अरे, मैं मिठाई नहीं खाऊँ। बोले धीरे आवाज काट दिया। दो दो कैमरामैन है भाई। ये तो हर कैमरा खराब है। ये का कर सकता हूँ? अरे भाई, जान दे, अभी जान दे। अरे, देख, देख, हमारी ना। अभी जा भैया, अभी जा, जा। घर तरफ आबे, घर तरफ, वो गाँव में। झुमका वाले, झुमका वाले। प्रियंका के बजे जाबो? प्रियंका, तुमन घर के बजे जाबो? अभी जाबो, अभी? तुम्हारा शरम आथे? नहीं है, थोड़ा आथे। हाँ, आथे तभी जान। हाँ ना, अपन ह लेट से आवत। मोर ते ससुराल जाबे नहीं, तब बताहूँ कतका जल्दी आथे। हाँ, ठीक है। हाँ। 4 साल हो गए। सास ससुर ला खवाबे। अभी रुक जा, 10 साल। हाँ, जा, जा। चंदन वंदन नको निकल। ए मन दोनों झन ला देथे खाए बर, तोला खाए नहीं देथे। ये लंबी है ना? हैं? तोरे के बड़ी। मोर तो लंबी है। ले ना, चल ना, मेरा बांधा। नरवा का भी है। अरे, ये कहाँ गया? वो चल, गिलाई बोका, बन्नी बनवा, स्टैंडर्ड बैग वैग ले, आती मानी। वो एकर नाम से आए दीक्षा, मायरा नाम से, तो मैं तो बुला ले, मैं तो छोड़ देती। अरे, मतलब, माँ को मैंने बुला दिया थी। वो माँ, वो माँ नहीं, कलेक्टर फोटो मारत है। कोई तो अपन जो मर्जी मारे थे, हाँ। मिठाई नहीं खवाऊंगी, पहली बात आपको मैं छोटे बच्चे की बात है। सब्बो झन ला बांट देतन मिठाई। मोला दे बहिनी। आन का पानी भी नहीं दे। जल्दी हट। अउ पानी कोई ना। लड्डू थमी मन खा रहे सब तो। हो गए। खाना था, खाए बर तो लाना। चलो हट तो हट। ते उपास मत ही झूठा। हो गए। मैं लड्डू नहीं खाऊँ कोई बात। राखी वाखी बांध चुके हन अउ हमर नानी के घर के बाहर में मंदिर हवे, देख सकथो आप मन ह। वहाँ होथे भंडारा आज महादेव के। एकदम मस्त, आप मन ल दिखाथों बैक कैमरा से। देखो भंडारा शुरू हो चुके हवय। एदे, एदे मंदिर, भोलेनाथ के मंदिर हरे और साई बाबा और हनुमान मंदिर दोनों हरे संगवारी हो, देख सकथो भंडारा चलत हवे। एदे आगे हमर बहिनी ह। ए, बहुत जल्दी आइसे हे, लेकिन कुछ ज्यादा जल्दी आगे हे। चलो, चलथन, दिखाथों आप मन ला। देखो संगवारी हो, भंडारा लेवत हे मन। भंडारा खाओ। नन्नू, कैमरा पकड़ो। ये दे भाई भंडारा ले डलिस, प्रसाद धर नहीं ला बनाना। कइसे बनाबे मोरे ला? हाय खुशी। हाय नानी। सूरज। रुक ना, ये सब ठीक बात तो पूरा दे दे। संगवारी हो, हमन ला मिलत हे पैसा, देखो, हमन जोड़त हवन। ये देखो, 500 मिले हे। 500 एक बार में मत लो। नहीं लिया, नहीं, नहीं। ले जा। अरे लड़ो मत ना रे भगना। डेरी हाथ में देथस रे। अरे बोलो मत, जो भी देथे ओला हंसी खुशी पकड़ लो। अब हमन जावत हवन घर, त काबर हमन अब भाई मन ला नहीं बांधे हन, त हमन जल्दी से जल्दी जाथन घर। त चलो संगवारी हो, अब सीधा आप मन ला घर जाके मिलथों, काबर मैं ड्राइव करत करत फोन यूज नहीं करों। त चलो सब सीधा आप मन ला सीधा घर जाके ही मिलथों। त हमर मन के भाई आ चुके हवे अउ हमन राखी बांधे बर सब तैयारी कर चुके हन, तब सीधा अब राखी बांधबो। ओकर बाद नहीं तो ये भी ओ भाभी मन हा अपन ससुराल गे रहिस हे, तिहाँ ले अतना लेट आहे, अभी आवत हे संगवारी हो, का करबे। त अब चलो, अब हमन राखी बांधबो। संगवारी हो, यहाँ हमन सब चारों बहिनी हमन एक साथ पूजा करत रहे हन, काबर कि टाइम भी होत रहिस हवे, तो हमन जल्दी जल्दी एक साथ पूजा करे हन। फिर एक एक करके, एक एक करके सब भाई मन ला, मतलब दोनों भाई ला राखी बांधे हन संगवारी हो। भाई मन ह अपन ससुराल गे रहिस हवे, तो वहाँ ले आत ले थोड़ा लेट हो गे, तो फिर हमन ह लेट से राखी बांधे हन। तो फिर अभी राखी वाखी बांधत हन संगवारी हो, त चलो आप मन ह देखो। ब्रांडेड मैडम मॉडल का। या, मामू? सोई थी मामू? चला। हो गया, बंद कर दो। राखी के बंधन को निभा भैया। ओके। टीका लगा दो, नहीं लगा। वहाँ चावल धरत दे लगवा। खा ले, खा ले। घर के ठीक है वहाँ। मिठाई कहाँ है वो? वो पहले धरे भाई की बोली नहीं हम। नान भाई। नान भाई, नान भाई। अब थोड़ा अपना में बांध देता हूँ। हाँ भाई, हो गया यार। ये दद्दा, ये दादा। खड़ा बसर करो हे मन। चलो, अब फोटो खिंचाबो। चलो, चलो, ओती देखो, नहीं, नहीं, वो देख, नहीं, नहीं, बंद कर दो, बंद कर दो, सीधा फोटो। संगवारी हो, त हमर नीनी के पहला राखी रिहिस हवे संगवारी हो, और यहाँ पास हमन हा एक दूसरा, हमन चारों बहिनी एक दूसरा ला राखी बांधथन। यहाँ मोर सबसे बड़े वाली जो बहन हेवे, वो हमन तीनों बहन ला राखी बांधत रहिस हे संगवारी हो। हमन लाइन से एक एक करके, एक एक करके सब तीनों बहन एक दूसरा ला राखी बांधे हन। हमन हर साल बांधथन संगवारी हो एक दूसरा ला राखी, भाई मन ला भी बांधथन अउ भाभी मन ला भी बांधथन। त भाभी मन ला बांधे हन, तेकर वीडियो शूट नहीं करे हूँ संगवारी हो, काबर मम्मी एकदम कंझटावत रहिस हे, बहुत देर हो गए मोर नीच ला कैमरा पकड़ात हो, इसे करे कंझटावत रहिस हे। तो भाभी मन के राखी बांधे तेला शूट नहीं करे हूँ संगवारी हो, फोटो ले हवन। तो हो सकी तो मैं फोटो साइड में लगा जाहूँ या नहीं भी लगाहूँ, पता नहीं मोला। तो चलो संगवारी हो, आप मन आगे देखो और वीडियो के मजा लो। त संगवारी हो, यहाँ पास में हा तीनों बहन ला राखी बांधत रहे हव और हमन तीन बहन ही हन संगवारी हो। और ये मोर बड़े पापा के बेटी हरे, तो हमन चारों बहिनी और दो भाई, हमन छह झन हवन घर मा। तो बड़े वाली दीदी के शादी हो चुके हवे, हमन तीनों बहिनी बस बाचे हवन। अभी ये दे में हा बड़े वाली दीदी के मैं राखी बांधत रहे हव। तो मोर से बड़े एक दो झन हे और मोर से छोटे एक झन हे संगवारी हो। कशिश मोर से छोटे हे और दोनों दीदी मोर से बड़े हवे। त चलो संगवारी हो, आप मन हा देखो मोर वीडियो कैसे लगे, आप मन कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। ब्लॉग यहीं तक रहिसे, तो आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताओ। पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो आप मन हा अपन राखी तिहार आप मन कैसे मनाए हो, ओला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। हमन तो बहुत धूमधाम से मनाए, बहुत मजा आइस हे, सब भाई बहन मन से मिल के। तो आप मन बताओ संगवारी हो, कैसे मनाए हो आप मन हा। तो मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।